गुरु जी रहन मठिया में भगवान के भोग रोज लगावत रहन। अब 5 घर से भिक्षाटन करके ले आके जौन भी मिलत रहे प्रभु के भोग लगा के तब वहाँ का खात रहे। कुछ दिन बीतल तक गुरु जी के मन में आयल कि हम चेला के अब भोग लगावे सिखा दे बनी। अब भोग लगैया ना हम जाके तीर्थाटन थोड़ा कर आई। चेला के समझौलन कि हम तारा के भोग लगावे के सामग्री हम 1 महीना खातिर दे के रख के जाता नहीं, तू भोग भगवान के बढ़िया से लगैह। यदि आवे में हमारा देरी हो जाई तो गांव के 5 घर में जाके जौने मिली ले आके प्रभु के भोग लगैहा और अपने प्रसाद पैह। ई कह के गुरु जी तो चल गलन तीर्थाटन करे। बिहान होके चेला गड़े तो नहैलन धोइलन बढ़िया से भगवान के प्रसाद बना के भगवान के आगा भोग लगौलन। तो भगवान के आगा धैलन लेकिन भगवान खाए खातिर ना आइलन। तो चेला वही बैठ गल कहलक जब तक से तू ना अइब रोज गुरु जी भोग लगावत रहल तो तू आवत रहल भोग लगावत रह हमारा के बदनाम करेब कि भोग बढ़िया से ना लगल यही से भगवान ना अइले। जब तक से तू ना अइब ना भोग लगेब तो हमहू अन्न जल ना ग्रहण करब, हमहू असही रह। ते के 1 दिन बीत गई, रात बीत गई, दिन बीत गई, ना अइले। फिर गांव के आदमी जाके समझावत कि भगवान ऐसे ही भोग लगावल जाला, भगवान खालन ना, उनका के श्रद्धा से भोग लगावल जाला। लेकिन गांव वाला के बात तू ना मनल। चेला कहलस कि ना जले भगवान अइहन ना हमरा संगे भोग ना लगइहन तो हमहू प्रसाद ना पाई। पार है कि जब रात बद भगल तो भगवान कहले सोचले मन में ई चेला निष्पाप बाटी छल बढ़वे, यदि हम नहीं जाते भूखे अपन प्राण त्याग दी। ये कारण से भगवान आके कहले कि हम आ गई आवत तू प्रसाद पाल। भगवान भोग लगैलन, बड़ी चेला खुश भई आ भोग लगैलस, भगवान के प्रसाद भी पैलस। फिर दूसरा दिन भी भगवान के प्रसाद नहा धोआ के बनैलस। कहलस कि आव भोग लगाओ, हमरो भूख लागल बा, काहे नहीं खा। तो भगवान अइलन तो उनका संगे लक्ष्मण जी भी आ गइलन। तो थोड़ा प्रसाद कम पड़ल लेकिन वही में बाट उठ के खा लिहल लोग। बहुत खुश भई, चलो भगवान लोग आके भोग लगा लिहल। फिर तीसरा दिन भी चेलवा सोचलस कि चलो भाई 2 आदमी के खाना बनौले लेकिन 3 आदमी हो गई तो कम पड़ल तो थोड़ा बेसी बनैलस कि चलो भाई अब तो 3 आदमी आई तो 3 आदमी के चाही भोग। तो वो में भगवान थोड़ा देरी करके आवत भाई जल्दी आई हमारा भूख लागल बा, रउआ प्रसाद पाई तबे न आई। तो भगवान भरथो जी के लेके चल अलन। तो 4 आदमी हो गए। तो कहले ये भाई रउआ एगो और भाई बा। तो हाँ भाई यो हमार भाई हम। तो भाई हम तो 3 आदमी के बनौले रही हम, चले वही में अपनी के भोग लगा ले जाए। बाट उठ के वही में भोग लगाओ। चेला के थोड़ा ही बाचल, बेचारा भूखे रह जाए कसहूँ। चलो भगवान के बात बा, प्रसाद समझ के खा के रह गए। फिर चौथा दिन सोचलस कि भाई रोज हमारा 1 आदमी बढ़ जाता तो थोड़ा बेसिए बनाई। थोड़ा बेसी बनैलस तो भोग लगावे खातिर भगवान के आगे धैलस। तो भगवान थोड़ा देरी करते आवे तो कहते ये भाई जल्दी आओ हमरो भूख लागल बा। रुआ परिवार इतना बड़ुए तनी बनावे में हमारा देरी हो जाता। रुआ इतना देरी काहे करतनी आई, हम बना के सबके परोसले बनी आई, रुआ सब भोग लगाई। चौथा दिन शत्रुघ्न जी भी आ गइलन। भाई हम 4 आदमी के बनौले है, रुआ ई के रख लेली तो इहो हमार छोट भाई मन। तो इतना बढ़िया भोग लगावा तरह कि सब कहला कि हमहू चलब। तो इहो आ गइलन।
तो ठीक बा, जौन बनल पड़ा वही में भोग लगा लिए। अब तो भगवान लोग भोग लगावल बढ़िया से, चेहरा भी खुश भइल बहुत कि चलो हाथना भगवान लोग आ गई, हमार बड़ा खुश नसीबी बा। अपन प्रसाद जौन बाचल वही में भोग लगा के बेचारा अपन खुशी खुशी भोग लगा के फिर जाके खा पी के सुत गई, भगवान लोग चल गए। फिर 5वां दिन फिर नहा धोआ के भोग लगैलस। तो थोड़ा भगवान देरी करता तो भाई भगवान जी रुआ जल्दी आई ना, टाइम से आ जाई, हमरो भूख लागल बा, रुआ सब भोग ना लगाई तो हम कैसे आई। तो सीता जी भी साथे आ गई। चेला कहलस ये भाई मेहरा रू बा, गुरु जी तो बतौला रन खाली भगवान जी के भोग लगैया, तो भाई के लिए नहीं दूसरा का दिन दूसरा भाई एगो मेहरा रुआ ले चलेली का तना रुआ परिवार बटे तो तना आदमी को तो हम भोग बनाई। तो कहो कि ठीक है भाई जो बनौले बड़ा तोले में तना भोग बढ़िया बनावा तरह ई सब लोग कहता कि हम चल रुआ सब भोग लगावे, तो हम के करा के मना करी, हमार परिवार बतइबे करी। तो कहलस कि ठीक बा, कोनो बात ना, बड़ा खुशी खुशी चेला भोग खैलस प्रसाद, वो भी सुत गए सब। भगवान जी लोग अपना अपना घरे चल गए लोग। फिर 8वां दिन भगवान के नहा धोआ के बढ़िया से भोग लगैलस। कहलस सोचलस कि भाई रोज एगो दूगो आदमी बढ़ जाता तो थोड़ा बेसिए बनाई, काहे कि उनकर तो आदमी रोज बढ़ल जाता। तो भगवान थोड़ा देरी से बाद अइलन। हर दिन भगवान अइलन तो हनुमानो जी के ले चले अइलन। तो कहले ये भाई यही खातिर देरी कैले रहला, तारा संगे एगो बानरो बा। तो हाँ ये तो हनुमान जी हवन, ई तो हमारा संगे राम दरबार में रहबे करे। ठीक बा भाई, सब वो दिन भगवान हनुमान जी के भी ले चली ले। तो कहता कि ये भाई तारा संगे एगो बानरो बा। गुरु जी तो बतौल ही न रहा कि भाई भगवान के संगे राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न या माँ जानकी आ हनुमान जी भी बाड़े। तो हम तो एक आदमी के भोग बनावत रहनी है, ये तो जल्दी हमारा राशन खत्म हो जाई। बाकी अब जौन आइल बनी सब भोग लगाए वाला ठीक बटे, जौन बनौले बड़ा वही में हमनी के भोग लगा ले जाए। सब लोग भोग लगावल बड़ा खुशी से, चेला भी भोग लगल बड़ी खुश भल कि चलो भगवान के मोह राम दरबार जितना लोग सब आ गई आ सब बढ़िया से भोग लगावल। गुरु जी भी बहुत खुश हुई हैं। आपन रोज 5-6 आदमी के भोग लागे लगल। आ कुछ दिन के बाद गुरु जी अइले तो कहले कि ये भाई राशन में धैले रहनी है तारा के 1 महीना का, हम तो 15 दिन में आ गई का हो राशन। आ तो रुआ तो एक आदमी के भोग लगावे के कल रहनी है, यहाँ राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न माँ जानकी उनका संग एगो बानरो आ गए हुए। तो कहाँ से आटी, हम रोज 6-7 आदमी के रोज खाना भोजन लगावत नहीं पता कि अरे वो लोग भोग लगावेला। आज तक हम इतना दिन से भोग लगावत नहीं, कभी भोगे लगावल लोग ना। तो तारा संग भोग तू झूठ बोला तारा। तो ना गुरु जी हम रुआ के साझी के भोग लगा के देखा दे। कहल ठीक बा देखा दे, दर्शन करा दे तो हम जानब कि ठीक तू कह तारा। फिर नहा धोआ के भोग लगौलस या कहलस कि रुआ छिपर सामने मत आई, जब आई भोग लगावे खातिर तब रुआ आई। भोग लगैलस, भगवान के बुलावे लगल, भगवान आवत ने। भगवान तो अंतर्यामी जान गलन कि गुरु भी आ गई बा, तो दर्शन देवे खातिर नहीं खन आवत। तो कहलस कि देखी हमारा के चोर और मत बनाई। गुरु जी चाहिए कि कहिए कि हम राशन बेच दिहलस और वह सब रोज 6-7 आदमी हमारा संगे आके भोग लगावत रहनी है, आज हमारा के चोर बनाई तो हम अपन प्राण त्याग देवे ही जे ना तो आई हमारा संग भोग लगाए। भगवान देखलन कि भाई तो जान दे दी ना जाए। तो सब लोग के अपन भरत शत्रुघ्न माँ जानकी के लेके हनुमान जी के साथे अइलन आ सब लोग भोग लगावल। आ गुरु जी भी आके दर्शन कर लिहले। भगवान के दर्शन कैला के बाद
गुरुजी चेला के गा के पैर पकड़ लेलन। भगवान के भोग लगावत देख के गुरुजी अवाक रह गइलन कि आतना दिन से हम पूजा पाठ कैनी, भगवान के कभी दर्शन ना भइल, आ ई चेला इतने दिन में भगवान के दर्शन करेलस, तो ई बहुत बड़ महान बा। ई सोच के गुरुजी चेला के पैर पकड़ लेलन आ कहलन, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। इतना कह के गुरुजी आशीर्वाद दे के अपना महंत के कुर्सी पर चेला के बैठा के अपने तपस्या करे चल गइलन। गुरु गुरे रह गए, चेला चीनी हो गए। जय श्री राम।